अस्सलामुअलैकुम वीवर्स, तव्हां कीअं आहियो? उमेद आहे तव्हां सभु ठीकु ठाक हूंदा। सो वीवर्स, काफ़ी टाइम खां पोइ वीडियो अपलोड कयूं पिया। सो कुझु ज़ाती मसरूफ़ातूं हुयूं ऐं कुझु तबियत बि नासाज़ हुई, त हुन लाइ मां तव्हां सभिनी खां माज़रत कयां थो। दोस्तो, तव्हां असांजे वीडियोनि खे ॾिसो था, असांखे ॾाढी ख़ुशी थींदी आहे। ऐं वीवर्स, असांखे थोरी हाणे दिलि सां सपोर्ट कयो जीअं असां पंहिंजी मंज़िल माणे सघूं। सो वीवर्स, तव्हांखे शोबीज़ जी दुनिया खे तव्हां सब्सक्राइब कयो ऐं दोस्तनि खे बि सब्सक्राइब करायो, जीअं असां हिन पंहिंजे चैनल खे अॻियां वधाए सघूं। सो वीवर्स, तव्हांखे अहम ख़बर खां आगाह कंदा हलूं त सिंध सां तालुक़ु रखंदड़ पाकिस्तान जो ऐं सिंध जो पहिरियों रांदीगर नोमान अली महर, जेका तमामु पंहिंजी बहितर गेम कई ऐं पंहिंजो नालो कमायो आहे। ऐं पहिरीं टेस्ट जी पहिरीं मैच में नोमान अली महर साहब जेको 7 विकेटूं वरितियूं आहिनि। साउथ अफ्रीका ऐं पाकिस्तान जे विच में ई पहिरीं टेस्ट खेॾी वई ऐं उहो बि 14 सालनि खां बैदि में साउथ अफ्रीका पाकिस्तान जो दौरो कयो। उहो दौरो तमामु अहम हुयो पाकिस्तान जे लाइ, जंहिंमें सुठी किरदारी यासिर शाह ऐं फवाद आलम ऐं नोमान अली, जंहिंमें तमामु बहितरीनु पंहिंजी गेम जो मुज़ाहिरो कयो ऐं उनजो नालो पंहिंजो वञी कमायो। सो दोस्तो, नोमान अली पहिरीं इनिंग में पंहिंजूं 2 विकेट वरितियूं ऐं नेक्स्ट इनिंग में नोमान अली महर जेका पंहिंजी इनिंग में 5 रांदीगर आउट कया। 5 रांदीगर आउट कया नोमान अली, ऐं हुनखे पाकिस्तानी ऐं सिंध जो पहिरियों रांदीगर सम्झो पियो वञे। दोस्तो, नोमान अली महर नंढड़े शहर खिपरो सां तालुक़ु रखे थो। नोमान अली फर्स्ट क्रिकेट में त हुनजो तमामु बहितरीनु नालो आहे। सो दोस्तो, अॼु जे वीडियो में एतिरो ई। नेक्स्ट वीडियो लाइ ख़ुदा हाफ़िज़।